कि देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कोरोना से दुखी इंसान। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कोरोना से दुखी इंसान। कोविड-19 यानी कोरोना वायरस के संक्रमण का रोकबे के लाने चलाए गए ई कार्यक्रम में अपने भैया शंभू दयाल अहिरवार की दोनों हाथ जोड़ के नमस्कार। भैया बहन हरो, हमारे नमस्कार करवे से पहले अपन एक गीत के कछु बोल सुन रहे थे, कोरोना से दुखी संसार। कवि प्रदीप ने एक गीत बहुत पहले गाओ तो कि देख तेरे संसार की हालत का हो गई भगवान, कित्तो बदल गओ इंसान। वही तर्ज पे जो गाना हतो और एक नव कोरोना पे गीत एक गीतकार ने लिखो और भगवा सिपन पट्टी के किशन प्रसाद रैकवार जी इखा गा रहे थे। लो पहले गीत पूरा सुनो, इके बाद हम बताहें कि जैसे जे कोरोना रूपी जो महामारी संसारी में फैली, कछु प्रकृति के साथ ऐसी छेड़खानी भई, जी के कारण कोरोना रूपी जो है महामारी ई संसारी में आई। पहले ल्यो गीत सुनो, ई गीत का गा रहे हैं भैया किशन प्रसाद रैकवार, भगवा सिपन पट्टी के हैं जी। तो ल्यो सुनो। जो होना होता है वही वही होता है। वक्त पर इंसान कोई हंसता कोई रोता है। अरे वक्त और होनी को टाल सका कोई ना, तो रसिया हर होनी का विधान पूर्व होता है। कि देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कोरोना से दुखी इंसान। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कोरोना से दुखी इंसान। धरती पर लाशें ही लाशें, धरती पर लाशें ही लाशें, रोता जगत जहान, कोरोना से दुखी इंसान। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कोरोना से दुखी इंसान। अरे ना निर्भय बस भय ही भय है, कोरोना से बड़ा कलह है। ना निर्भय बस भय ही भय है, कोरोना से बड़ा कलह है। तो छुआछूत की बीमारी से, छुआछूत की बीमारी से बैठा छुपा इंसान, कोरोना से सभी हैरान। देख तेरे संसार की हालत क्या हो रही भगवान, कोरोना से दुखी इंसान। अरे भारत, चीन, फ्रांस, अमेरिका, सब देशों का रंग है फीका। भारत, फ्रांस, चीन, अमेरिका, सब देशों का रंग है फीका। तो मोदी जिनपिंग, मोदी जिनपिंग, इमरान, ट्रंप हैं सबके सब हैरान, कोरोना से दुखी इंसान। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कोरोना से दुखी इंसान। हर मंदिर मस्जिद द्वार बंद हैं, गर्भगृह के कपाट बंद हैं। मंदिर मस्जिद द्वार बंद हैं, गर्भगृह के कपाट बंद हैं। तो कैसे प्रतिमा निहारूं, कैसे करूं चरणामृत का पान। कैसे प्रतिमा निहारूं, कैसे करूं चरणामृत का पान। कोरोना से दुखी इंसान, देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान। कोरोना से दुखी इंसान। अरे पंच तत्व है अल्लाह ईश्वर, तुम कण कण में तुम सर्वेश्वर। पंच तत्व है अल्लाह ईश्वर, तुम कण कण में तुम सर्वेश्वर। रसिया वायु में वैक्सीन दो, रसिया वायु में वैक्सीन दो, होवे कष्ट निदान। कोरोना से दुखी इंसान, देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान। कोरोना से दुखी इंसान। धरती पर लाशें ही लाशें, धरती पर लाशें ही लाशें, रोता जगत जहान। कोरोना से दुखी इंसान, देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान। कोरोना से दुखी इंसान, कोरोना से दुखी इंसान, कोरोना से दुखी इंसान। हाँ भैया किशन प्रसाद रैकवार जू, देखो जा बात सही है कि सबई भैया बहन जो है कोरोना वायरस से डरे सहमे हैं और डरे सहमे भी हैं, साथ ही साथ देखो वो लॉकडाउन को पूरी तरीका से पालन भी नहीं कर रहे, अबे भी लापरवाही कर रहे हैं। पहले जो कछु गलतियां करी उनका आज भी वे दोहरा रहे हैं। कोरोना वायरस एक तरह से सुरक्षित है, उत्ती एमें मौतें नहीं है जित्ती भैया बहन जो है सोचत हैं कि कोरोना आ गो तो मौत ही हो जाए, जो एक तरह से सुरक्षित वायरस है, लेकिन जो बड़ी तेजी से फैलत, बस तेजी से फैलाव ईको रोकने हैं, वरना जो कई वायरस के मामले में कछु सुरक्षित है, इमें मृत्यु दर संख्या बहुत ही कम है। जौन भैया बहन में इम्यून पावर ना हो है तो देखो वो कोनो भी हारी बीमारी से मर सकत, लेकिन कोरोना उतनो घातक नहीं है जितनो भैया बहन डरे सहमे हैं। अपन का देखो हिम्मत बनाए राखने हैं। देखो घर में तो अपन रह ही रहे हैं, लेकिन घर में भी सुख शांति से रहो। हम घर में हैं तब भी क्लेश कर रहे हैं, झांय झांय कर रहे हैं। कछु भैया बहन, सबई तो नहीं, घर ही में तो हैं भैया। अब घर ही में हैं तो घर में थोड़ी शांत बैठो, बहुत ही तो प्रकृति के साथ अत्याचार कर ले अपन ने। इतने अत्याचार करे कि यह प्रकृति कराह रही है। चाहे जौन क्षेत्र में ले लो, भैया बहनन ने अपनी विद्वत्ता दिखा दिखा के, विद्वान बनबो अच्छी चीज है, लेकिन प्रकृति के साथ विद्वत्ता दिखा दिखा के, ऊके साथ छेड़खानी करके, ऊखे इत्तो गुस्सैल बना दो कि वो देखो कोरोना रूपी महामारी उन्हें भेज दई। अब देखो पर्यावरण का ही लो, भैया बहन ने पर्यावरण को कित्तो विनाश करो, धरती को कित्तो विनाश करो, दए अंधाधुंध कीटनाशी, दए अंधाधुंध रासायनिक खादें, धरती एक तरह से कराह उठी है भैया बहनन के अत्याचारन से। पेड़ धड़ाधड़ कटत जा रहे, जो अपन का संजीवनी बूटी देत ते, बे जीवनदायिनी ऑक्सीजन अपन का देत रहा 24 घंटा, लेकिन हम का कौने तरीका को व्यवहार करत, जैसे दुश्मनन के साथ व्यवहार करत, दए कुल्हाड़ी, दए आरी से काट काट के सबई पेड़ पौधा अपन नष्ट कर रहे। यही तरीका से पानी को देख लो, बड़ी बड़ी विशुद्ध जो नदियाँ संसारी में प्रसिद्ध हती, उनको पानी का कछु हो गो, कोनो से छिपो नहीं है। हमारे कहवे को मतलब जो कि जब जब प्रकृति के साथ छेड़खानी हो है, प्रकृति कराह है, धरती कराह है, पर्यावरण कराह है, तो देखो ऐसी वैश्विक महामारी आबो स्वाभाविक है। वो एक दोहा रामायण को अपन ने सुनो हो कि जब जब होए धर्म के हानि, बाढ़ें असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धर मनुज शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा। जो तो रामायण को दोहा है भगवान के अवतार के लाने। और हमारे कहबो जो है कि जब जब प्रकृति के साथ छेड़खानी करहो, तबई ऐसी वैश्विक महामारी ल्याके प्रकृति हमेशा चेताउत कि देखो अब भैया बहन हरो चेत जाओ, अब बहुत हो गई। और अब यदि एसे सीख न ले हो तो आगे भी ई तरह के दुष्परिणाम भोगने पड़हैं। रही कोरोना वायरस की, देखो कोरोना वायरस हारी बीमारी आई है, महामारी आई है, सबई भैया बहन लगे हैं। देखो, सरकारें लगी हैं, अलग-अलग देशन के राष्ट्राध्यक्ष भी प्रयास कर रहे हैं और ई वैश्विक महामारी से सबई परेशान हैं। ईको अबे तक काट नहीं खोजो जा रहो है, लेकिन हमें पूरा विश्वास है। थोड़ी आशा में तो जियो, आशा से आसमान टंगो है, घबराओ नहीं। आपत्ति विपत्ति में घबराओ की काम को। अब देखो, वैश्विक महामारी तो आ ही गई है, अब घबरावे से कोनो फायदा नहीं है। अब तो है डट के ईको मुकाबला करो, घरन के अंदर रहो, अपन हाथ धोत रहो छिन छिन में। जब कछु ऐसो महसूस करो कि बाहर से आए हैं या कछु ऐसी चीज छुई है, तो अपन देखो हाथ धोत रहो साबुन से बढ़िया मल मल के। घर में रहो, घर में सुख शांति से रहो। और देखो जे रोशन सिंह लोधी लोक कलाकार हैं आकाशवाणी छतरपुर के, वे अब का कछु कह रहे हैं, उनकी भी सुन लई जाए। वे खुद ही के डॉक्टर का कैसे बन रहे, लियो सुनो। मैंने एक चेतावनी के रूप में गीत लिखा कि खुद के खुद डॉक्टर बन जइयो, खुद के खुद डॉक्टर बन जइयो, अरे अपने प्राण बचइयो, ए भैया अपने प्राण बचइयो, खुद के खुद डॉक्टर बन जइयो। सो रोग कोरोना बढ़तई जालो, रोग कोरोना बढ़तई जालो, सो होश की गोली खइयो, खुद के खुद डॉक्टर बन जइयो। अरे पहली दवा 2 गज की दूरी, पहली दवा 2 गज की दूरी, सो दूजी मास्क लगइयो, खुद के खुद डॉक्टर बन जइयो, हाँ, खुद के खुद डॉक्टर बन जइयो। तीजी दवा बिना मतलब के, तीजी दवा बिना मतलब के, अरे बाहर कितऊ न जइयो, खुद के खुद डॉक्टर बन जइयो, हाँ, खुद के खुद डॉक्टर बन जइयो। चौथी दवा परहेज करें रो, चौथी दवा परहेज करें रो, अटर सटर ना खइयो, खुद के खुद डॉक्टर बन जइयो, खुद के खुद डॉक्टर बन जइयो, हाँ, अरे अपने प्राण बचइयो, खुद के खुद डॉक्टर बन जइयो, खुद के खुद डॉक्टर बन जइयो। हाँ भैया बहनरो, जे हते देखो रोशन सिंह लोधी जू, अपन ने उनकी बात भी सुनी। अपने डॉक्टर खुद ही बनने हैं, लेकिन ऐसे डॉक्टर नहीं बनने हैं हकीकत के, बचाव के डॉक्टर बनने हैं। हकीकत के नहीं कि भैया जौन गोली गाली धरी है वो तुम खा पी लेओ, नहीं। जब तक डॉक्टर भैया बहन सलाह ना दे, कोनो भी तरह के गोली, अभी बीच में सुनो तो कि जौन गोलियाँ डॉक्टर भैया बहनन के खावे के लाने वे भैया बहन इस्तेमाल करन लगे थे। नहीं भैया, जब तक डॉक्टर भैया अपन का निश्चित ना करें, जब तक निर्धारित ना करें, तब तक कोनो गोली गाली ना लेओ। काहे से कि अपने डॉक्टर बचाव के बनो, खुद डॉक्टर ना बन जाओ कि जब दर्द की दवा है और जब जुकाम रोकबे की दवा है, खा पी लेओ। ऐसो नहीं करने। जब कभू ऐसो महसूस करो, एक तो भगवान करे कोनो का ना आवे जो कोरोना वायरस और ई संसारी से खत्म हो जाए, काहे से अब एक तरह से संसारी त्राह त्राह करन लगी है। तो जब कभू ऐसो कछु महसूस होए तो अपन देखो आयुष मंत्रालय ने कछु दिशा निर्देश जारी करे हैं, उ चीजन को काढ़ा लेओ, अब ऐसो नहीं कि अंग्रेजी गोली धरी है तुरंत ले लो। और जो इनने चार बातें बताई बचाव की, वो जरूर अपन खा पालन करने हैं, काहे से ईको बचाव ही उपचार है। देखो, कार्यक्रम के अगले चरण में देखो, जे बिजावर देवरा के भैया बलराम सिंह यादव जी, जो कि लोक कलाकार हैं आकाशवाणी छतरपुर के, वे कछु भैया बहनन की भावनाएं व्यक्त कर रहे ये गीत के माध्यम से, तो लेओ उनको भी जो बुंदेली लोक रचना सुन लई जाए। अरे शादी ब्याह पे रोक लगी है, ओ हे ईश्वर का होना है, ओ बन गओ काल कोरोना है। शादी ब्याह पे रोक लगी है, हे ईश्वर का होना है, ओ बन गओ काल कोरोना है। ओ लॉकडाउन में है संसारी, ओ फंस गए जहां तहां नर नारी, ओ फैली जा कैसी महामारी, और रोजी रोटी की हैरानी, रोजी रोटी की हैरानी, ओ कोनो काम बचो ना है, ओ काल बनो कोरोना है। ओ शादी ब्याह पे रोक लगी है, ओ हे ईश्वर का होना है, ओ काल बनो कोरोना है। ओ घर में बैठी मोड़ी स्यानी, दिन पे दिन आ रही गिरानी, ओ छूटो काम भई हैरानी। सो कैसे चले गुजारो घर को, कैसे चले गुजारो घर को, कोरोना को रोना है, ओ हे ईश्वर का होना है। ओ नोने दिन लग रहे कब आहें, एक दूजे खां गले लगाहें, ओ घर में रिश्तेदार बुलाहें। ओ 2 गज दूरी बहुत जरूरी, अरे 2 गज दूरी बहुत जरूरी, एक दूजे में होना है, ओ बन गओ काल कोरोना है। अरे बहुत जरूरी 2 गज दूरी, ओ साबुन से कर धो जरूरी, ओ जाने बचे हो आशा पूरी, जाने बचे हो आशा पूरी। ओ केवल राम भजन अब करियो, ओ जो होना सो होना है, ओ बन गओ काल कोरोना है। ओ शादी ब्याह पे रोक लगी है, हे ईश्वर का होना है, ओ बन गओ काल कोरोना है, बन गओ काल कोरोना है। हाँ भैया यादव जी, देखो, सोच खां सकारात्मक राखने हैं। अबे नहीं, हमेशा जिंदगानी में सकारात्मक सोच राखो, उल्टो पुल्टो ना सोचो, सीधो सीधो सोचो। सकारात्मक सोच का है कि भैया बहनरो, मोड़ी मोड़न के ब्याह में अबे पाबंदी लगी है, ब्याह में पाबंदी नहीं है, पाबंदी भीड़ इकट्ठी करवे की है। कछु भैया बहन दिखावे के लाने, शान शौकत के लाने दुनिया भर की भीड़ इकट्ठी करत, ऊ पे रोक है। शादी ब्याह के लाने शासन अनुमति दे रही है, कछु संख्या में लड़का वाले हो जाएं, कछु संख्या में देखो मोड़ी वाले हो जाएं और ब्याह हो जाए। लेकिन जो नहीं कि पूरो हुजूम, अनुमति दई है 10 जनन की, पता चलो तो 1000 जने इकट्ठे कर लो। तो देखो, कोरोना वायरस को संक्रमण चल रहो है, जा ऐसी छुआछूत की बीमारी है कि यह एक से दो ऐसे नहीं फैलत, एक से सीधे 100 में जात। एक भैया का है तो समझ लो 100 भैया बहन को संक्रमित कर दे। तो शादी ब्याह से रोक नहीं है, अपन का रोजगार की भी कोशिश कर रही है सरकार। देखो, फंसे लोगन का ल्यावे के लाने कितनी विशेष ट्रेन चलाई जा रही हैं। बाहर विदेशन में फंसे भैया बहनन के लाने हवाई जहाज चला चला के उते ले आ रही है। तो देखो, सरकारें अपनी तरफ से पूरी कोशिश कर रही हैं और सरकारन का नहीं कोसो जा सकत, अपन का खुदई का कोसने हैं, अपन का खुदई का जो कोसने हैं कि अपन जो सावचेती भैया काय नहीं रखत, थोड़ी सो सावचेती रखबे के लाने कही, वो भी हम पालन नहीं कर सकत। हम सरकार का तो दोषी ठहराएं कि भैया सरकार जा नहीं कर रही, सरकार बा नहीं कर रही। अरे अपने घर को रोना तो रोत नहीं है, सरकार इतनी पूरे देश का जो है राशन पानी की व्यवस्था कर रही, जौन भैया बहन इते उते फंसे हैं उनका ल्यावे की जुगत बना रही, ल्या भी रही, उन्हें सुरक्षित अपने घरन तक पहुंचा रही। अब भैया बहन जो सोचन लगे कि हम सीधे घरन में पहुंच जाए, तो देखो दूसरे राज्यन से आए हो तो और संक्रमण के शिकार ना हो, ईसे जो 14 दिन को या जितने दिना को एकांतवास दओ जात है, ओको पूरी निष्ठा से पालन करो। कछु भैया बहन घर में एकांतवास उनके लाने कहो जात, तो घर में वो एकांतवास करत नहीं है। तो देखो, जो कोरोना रूपी राक्षस जो है, वो अपनो तांडव तो दिखाबे ही करे। तो हमें देखो, सोच सकारात्मक राखने हैं। और मोड़ी की शादी मान लो ई साल ना होवे तो कौन भैया पहाड़ टूट जाए। भैया बहनन की सोच है हमेशा निगेटिव सोचत। अरे मोड़ी का और बढ़ जान दियो, पढ़ लिख लेन दियो, खूबई तो तुमने बाल विवाह करो और उनकी रोग रोधी क्षमता एकदम खत्म कर दई। तो देखो, मोड़ी मोड़न के ब्याह की ना अबे सोचो, अबे तो सोचो कि कोरोना वायरस से बचने कैसे है, और बचाव है घर में छिपे रहो, लॉकडाउन को पालन करो, मास्क लगा के निकलो, और जब बाहर निकलो तो पिच पिच थूका थाकी ना करो। भैया बहनन खा जर्दा, पान, तमाकू, सुपारी खाबे के लाने मना करो। ये पता नहीं किते से का कछु ल्या ल्या के खा खा के पिच पिच थूकत, खुद ही संक्रमित हो, दूसरे का संक्रमण को शिकार। तो देखो, जब तक जनता सहयोग ना करे तो कोनो शासन चाहे जित्तो भी शक्तिशाली हो, बे कोनो रोगराई से नहीं लड़ सकत। रोगराई से लड़ो जा सकत जनता के सहयोग से। और भैया बहनरो, बे सब सरकारें जो कछु कर रही, बे अपने के हित के लाने तो कर रही, अपने के बचाव के लाने कर रही कि कम से कम जाने जाएं अपने देश में। और अपने देश में तो फिर भी सुरक्षित स्थिति है। आप विदेशन की स्थिति देखो, अच्छे अच्छे विकसित देश जो है त्राहि त्राहि कर रहे। तो अपन खा अपनी सरकारन को धन्यवाद करो चाहिए कि ई वैश्विक महामारी के समय जो है वे हमारे साथ खड़े हैं, पूरा सहयोग कर रहे हैं, साथ ही साथ हमें हर तरह की सुख सुविधाएं देवे की कोशिश कर रही हैं। लेकिन अपन को भी जो दायित्व बनत कि अपन जो है जौन सरकार कह रही है वो स्वेच्छा से करो, कहवे की जरूरत नहीं है, कह के करो तो फिर का करो। स्वेच्छा से सुरक्षा के नियमन को पालन करो, मास्क लगा के निकरो, सोशल दूरी मेंटेन करो और 2 गज दूरी बहुत ही है जरूरी को पालन करो। कार्यक्रम के अगले चरण में देखो जे भैया भगवा सिफन पट्टी के जो किशन रैकवार जो है, अब का कछु सलाह दे रहे हैं कोरोना वायरस के संक्रमण खा रोकवे के लाने, ई वैश्विक महामारी खा एकदम खत्म करवे के लाने। तो ल्यो उनसे सुनो जा लोक रचना। अरे कोरोना खा लॉकडाउन सो घर में सब रहियो, कोरोना खो लॉकडाउन सो घर में सब रहियो, ई की नैया कछु दवाई भैया चेत चेत रहियो, ई की नैया कछु दवाई भैया चेत चेत रहियो। अरे छुआछूत की बीमारी, ईसे जा दुनिया हारी। हाँ, छुआछूत की बीमारी, ईसे जा दुनिया हारी। भारत बारे ये भगा दो, भारत बारे ये भगा दो, जाने सब में होशियारी। भारत बारे ये भगा दो, जाने सब में होशियारी। अरे दूर दूर सब रहियो, मुँह पे मास्क बांध लइयो। दूर दूर सब रहियो, मुँह पे मास्क बांध लइयो। ई की नैया कछु दवाई भैया चेत चेत रहियो। ई की नैया कछु दवाई भैया चेत चेत रहियो। मोय छियो ना अपनी नाक, मोय छियो ना अपनी नाक, बेर बेर ना मलियो आँख। अरे मोय छियो ना अपनी नाक, बेर बेर ना मलियो आँख। अरे अनजाने में का का छीवे, अनजाने में का का छीवे, साबुन से धो लइयो हाथ। अनजाने में का का छीवे, साबुन से धो लइयो हाथ। बारे बूढ़े जवान सबई खा समझाए रहियो, बारे बूढ़े जवान सबई खा समझाए रहियो। ई की नैया कछु दवाई भैया चेत चेत रहियो, ई की नैया कछु दवाई भैया चेत चेत रहियो। मोदी जी के भले बयान, मोदी जी के भले बयान, माने पूरो हिंदुस्तान। मोदी जी के भले बयान, माने पूरो हिंदुस्तान। तो पुलिस, स्वास्थ्य कर्मी व सेवक, पुलिस, स्वास्थ्य कर्मी और सेवक, नर्स डॉक्टर हैं भगवान। पुलिस, स्वास्थ्य कर्मी और सेवक, नर्स डॉक्टर हैं भगवान। और शासन कत के अनुशासन में हम तुम सब रहियो। शासन कत के अनुशासन में हम तुम सब रहियो। ईकी नैया कछु दवाई भैया चेत चेत रहियो। ईकी नैया कछु दवाई भैया चेत चेत रहियो। अरे थम गओ जो पूरो संसार का संकट को पटो पहाड़। अरे थम गओ जो पूरो संसार का संकट को पटो पहाड़। हाँ, ज्ञानी विज्ञानी खोजत हैं, ज्ञानी विज्ञानी खोजत हैं, कोरोना खां दे बीमार। ज्ञानी विज्ञानी खोजत हैं, कोरोना खां दे बीमार। रसिया किसन ना हिम्मत हारो, ना घबरा जइयो। अरे रसिया किसन हिम्मत ना हारो, ना घबरा जइयो। ईकी नैया कछु दवाई भैया चेत चेत रहियो। ईकी नैया कछु दवाई भैया चेत चेत रहियो। अरे कोरोना खां लॉकडाउन सो घर में सब रहियो। कोरोना खां लॉकडाउन सो घर में सब रहियो। ईकी नैया कछु दवाई भैया चेत चेत रहियो। ईकी नैया कछु दवाई भैया चेत चेत रहियो। ईकी नैया कछु दवाई भैया चेत चेत रहियो। हाँ भैया बहनरो, देखो, अबे अपन ने भगवा सिफन पट्टी के भैया किशन रैकवार का कछु सलाहें अपन का दे रहे थे, अपन ने खुद ही सुनो, सुन के गुनो। चलत चलत हम सबई भैया बहनन का सिर्फ यही कहें कि देखो, अपन खां ई कोरोना महामारी से तो लड़ई रहे अबे, ईसे लड़के ईखा हराने हैं। सोच का सकारात्मक राखो, हिम्मत ना हारो, शासन के दिशा निर्देशन को पालन करो और कछु नैतिकता के नाते खुद ही अपने आप खां झांक के देखो और जौन चीज में तुम्हारी भलाई हो वो करो। भलाई काय में है? घर में एकांत रहबे में, घर में रहबे में। तो ऊ चीजन को पालन करो, तो ऊको पालन करो, मजाक ना समझो। काय से जो इत्तो तेजी से फैलत कि यो सीधो 1 से 15, 1 से 20, 1 से 100 ऐसे फैलत। तो हमें भैया बहनरो, ईसे हमें सावचेत रहने हैं। जहाँ लॉकडाउन खुलो भी है, उते भैया बहन देखो, स्वच्छता के नियमन को पालन नहीं कर रहे। प्रधानमंत्री जी ने जो नारो दओ, 2 गज है दूरी, बहुत ही जरूरी। 2 गज तो एक तरह से सिंबल है, ज्यादा से ज्यादा दूरी बनाए राखो, ताकि जो है ई बीमारी के कहूँ छींटा छाटा भी अपन पे ना पड़े। और रही बात, मंदिर मस्जिद बंद हैं, देखो भैया बहनरो, पूजा पाठ तो घर ही में हो सकत। दिल एक मंदिर है, जौने भगवान का दिल से याद कर लेओ, वही की पूजा हो जात। तो भैया बहनरो, मंदिर मस्जिद अबे बंद हैं, लॉकडाउन है, तो घबराओ नहीं, बे भी खुल हैं, लेकिन अबे हम पूजा पाठ अपने घर के अंदर कर लें। साथ ही साथ देखो, रोग रोधी क्षमता अपन का बढ़ाउत रहने हैं, थोड़ा धीरज रखो और संकट के समय में देखो, सबई जो नियम कानून है, ऊको पालन करो। घर में शांति से रहो, घर में सुरक्षित रहो। जौन घर खा अपन ने इतनी मेहनत से बनाओ है भैया बहन हरो, एक एक कौड़ी जोर के जौन घर खा बनाओ है, ऊ घर मा तुम काय नहीं रहत? ऊ घर में ज्यादा से ज्यादा रहो और घर ही में रहो तो सुरक्षित रहो। कोरोना वायरस पराजित होए, कोरोना वायरस की हार हो, कोरोना वायरस की नाश हो, यही आशा के साथ अब अपने भैया शंभू दयाल अहिरवार को आज्ञा देओ। नमस्कार। कि देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कोरोना से दुखी इंसान। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कोरोना से दुखी।